नमस्कार संबित मैदान कार्यक्रम नुआ एपिसोड गुरुत्वपूर्ण टे मन दे शुणवे सारा विश्व में सबुठ लोकप्रिय खेल हूँ कौन जानी मु जानी फुटबल विश्वकप रे खेलिबा पई घमाघोट लड़ाई हुए विभिन्न लीग गुड़िक प्रबल जनाग्रह सृष्टि हुए यूरोपियन लीग कथा कहतु इंग्लिश लीग कथा कहतु एबे तो मिडिल ईस्ट रे बड़ बड़ तारका आसीगला पर साउदी अरब एवं यूएई देश मानकर लीग मध्य खूब लोकप्रिय होची अमेरिकन लीग मध्य खूब लोकप्रिय बहुत बड़ तारका मध्य अमेरिकन लीग रे खेलिबा फुटबॉल लीग रे खेलिबा जाउछन किंतु गभीर संकट रे भारतीय फुटबॉल पड़िछि सामग्रिक भाव में फुटबॉल रो अवस्था को लेकिन मध्य चिंता ता सहित जो लीग हमर जो पेशादार लीग आईएसएल ताहा हब कि नहीं ताकू नहीं केबे प्रश्न ताकू नहीं केबे अनिश्चितता सामग्रिक भाव में जितेबाला भारतीय फुटबॉल रो पुरुष दल फिफा रैंकिंग रे बा विश्व रैंकिंग रे 133 एक तीन तीन स्थान को खसी आसी किछि लोग कहते आउ गोटे दुईटी प्रतियोगिता रे जदि खराब करे 150 तल को भारतीय दल खसी अढ़ई तीन वर्ष तले आम 100 भितर थिले टॉप 100 भितर थिले 96 97 98 भितर थिले किंतु ये 3 वर्ष भितर आम खसी खसी 133 को आसिले ये गोटे चिंतार विषय आंतर्जातिक फुटबॉल रे आमे चमकहीन हो जाउछु गोल दे पारुनु मैच जीति पारुनु आमे एमिति अवस्था होची जे आमे अवसर नहीं जाइथिबा खेलाड़ी को जाइक नेहुरा होछु काकुति मिनती करछु आसंतु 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 आपण टिके दया करी खेलंतु इंटरनेशनल मैच नाल हबो नहीं सुनील छेत्री को से भली अनुरोध करी करी प्रत्यावर्तन करा महानतम खेलाड़ी किंतु अवसर नहीं छाड़थिले आम पाखे नुआ पिला तैयारी करूँ बोली तो डाकुचु ना क्रिकेट रे कौन साहा अच्छी कि रोहित शर्मा विराट कोहली सन्यास नहीं टेस्ट कौन असुविधा है पछे पछे पिला बाहर टेस्ट सीरीज रे इंग्लैंड विपक्ष में 2-0 स्थिति आने सम्मान बांटिले बाहाबा पाइले भारतीय फुटबॉल ताहा हो ना नुआ भल पिला फॉरवर्ड पोजिशन डीप डिफेन्स रे पाउना ता विषय केतबेले आलोचना करबा काहे के होउनी कोनटा पछरे कारण एबा आसीबा आईएसएल कथा इंडियन सुपर लीग ये 2025-26 रे हबो कि नहीं अनिश्चितता जारी रही किछि जना पड़ुनी एकाधिक कारण तापे जे काहे के ही पारुनी सेप्टेम्बर रु खेल आरंभ हो जाए मार्च एप्रिल पर्यंत चले ये अगस्त मास हो गला आ मासक पर हवा कथा आरंभ हवा कथा प्री सीजन प्रैक्टिस ट्रेनिंग सब जिनस हो कथा किछि ही पारुनी ता भितर गत 4 दिन भितर जो आउ गोटे डेभलपमेंट आसी आउ गोटे घटनाक्रम घटी आहुरी कष्टकर आहुरी दुखदायक एवं स्थिति केते बिगिड़ी सारी तार ये उदाहरण प्रथमे आईएसएल गोटे दल बेंगालुरु एफसी से तार दरमा बंद करदे घोषणा कला जे आम खेलाड़ी सपोर्ट स्टाफ माने कर्मचारी एभले अनिश्चिततार धारा आम दे पारिबुनी से मना कले एवं तापरे परे बुधवार दिन चेन्नईयन एफसी आउ एक आईएसएल दल सी सामूहिक भाव फुटबॉल आम जो क्लब गतिविधि आम बंद करुँ प्रेस रिलीज जारी कर जनईदे तत्क्षणात लागू होगा ता भीतर से चिठी रे लिखिं जे आम परिवार थिलु आम आगुक रहिबु संपर्क आम रदि पुणी लीग कथा आसे पुणी आम एकाठी हवा कथा लिखाई कि आम सामूहिक भाव आम बंद कर अर्थ से दरवा पत्र देवेनि से आप भावतु अतीत भारतीय फुटबॉल प्राय जो मैंने पेशादार फुटबॉलर होते से गोटे सरकारी चाकरी कौन बैंक रे हो डिपार्टमेंट गुड़िक विभिन्न स्टेट राज्य सरकार मान पश्चिम बंगर हो ओडार हो विभाग सब चाकरी करुले ना केंद्र सरकार किसी विभाग चाकरी करुले तेणु मासिक दरमाटा गोटे आसूला एबे प्रायतः जो मैंने भारतीय फुटबॉलर पेशादार हो जाइए जो क्लब मैच खेलिक से आय कर कंट्राक्टर आय कर समय
ଚାକିରି को ଯାଉନାହାନ୍ତି ହୁଏତ ଅବସର ପରେ ଚାକିରି କଥା ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି ସେ ଭିନ୍ନ କଥା। ଆପଣ ଭାବନ୍ତୁ ଦିଦିଟି ଆଇଏସଏଲ କ୍ଲବ ये ବର୍ତ୍ତମାନ କହିଲାଣି ଯେ ଦରମା ଦବନି ବା ବନ୍ଦ କରିସାରିଲାଣି। ଚଳିବେ କେମିତି ସେ ଖେଳାଳି ମାନେ ସପୋର୍ଟ ଷ୍ଟାଫ ମାନେ ଯୋଉ କର୍ମଚାରୀ ଯୋଉମାନେ ମିଡିଆ ସେକ୍ସନରେ ତାଙ୍କର କାମ କରୁଛନ୍ତି ବିଭିନ୍ନ କ୍ଲବ ଚଳିବା ପାଇଁ ଯୋଉ ଆବଶ୍ୟକତା ତା ଭିତରେ ସେମାନେ ରହୁଛନ୍ତି ସେମାନେ ଚଳିବେ କେମିତି? କିଏ ଉତ୍ତର ଦବ? କିଏ ଭାବୁଛି ତାଙ୍କ କଥା? କିଏ ପ୍ରତିକ୍ରିୟା ଦଉଛି? କିଛି ପ୍ରତିକ୍ରିୟା। ଆଚ୍ଛା ଆଇଏସଏଲ କାହିଁକି ହେଇପାରୁନି? ଆପଣଙ୍କ ଭିତରୁ ଅନେକ ଜାଣିଥିବେ କି ନାହିଁ ମୁଁ ଜାଣିନି ଯେ आईएसएल जो एफएसडीएल फुटबॉल स्पोर्ट्स डेवलपमेंट लिमिटेड नामक एक संस्था चलाए बा सी तार मालिक ये भारत संघ अनुबंधित कर चुक्ति करी प्रतियोगिता चलाଉଛି ଏବଂ रिलायंस बैक्ड से संस्थाटी होची रिलायंस द्वारा बा रिलायंस ର ସହଯୋଗରେ ବା रिलायंस ର ପଛରୁ ସହଯୋଗ ଥିବା ଏକ କମ୍ପାନୀ ଏମାନେ ଆଇଏସଏଲ ଚଳି ଆସୁ 2014 ରୁ ଇଏ 10-11 ବର୍ଷରେ ପହଞ୍ଚିବାର କଥାରେ ଅଛି। ବର୍ଷକୁ ସେମାନେ 50 କୋଟି ଟଙ୍କା ଭାରତ ଫୁଟବଲ ସଂଘକୁ ଦଉଥିଲେ ଏବଂ ପ୍ରତି ବର୍ଷ 5% ହିସାବରେ ବଢିବାର ଥିଲା। ଏଇ ଡିସେମ୍ବରରେ ତାହା ସରିବାକୁ ଯାଉଛି ତେଣୁ ନବୀକରଣ ନହେଲେ ହେଇପାରିବନି ଆଉ ନବୀକରଣକୁ ନେଇକି ଚାଲିଛି ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ। ଯୋଉ ପୁରୁଣା ଚୁକ୍ତି ଅନୁସାରେ ଆକୁ ନବୀକରଣ କରିବା ପାଇଁ ଭାରତ ଫୁଟବଲ ସଂଘ ରାଜି ଅଛି ଏଆଇଏଫଏଫ ରାଜି ଅଛି କିନ୍ତୁ ମୋ ପାଖେ ଯୋଉ ସୂଚନା ଅଛି କୁହାଯାଉଛି ଯେ एफएसडीएल ଚାହୁଁଛି ଯେ ଟିମ୍ ଇଣ୍ଡିଆର ମଧ୍ୟ ରାଇଟ୍ସ ନବ ଆମର ନ୍ୟାସନାଲ ଇଭେଣ୍ଟ ଗୁଡ଼ିକର ଫୁଟବଲ ଇଭେଣ୍ଟ ଗୁଡ଼ିକ ସନ୍ତୋଷ ଟ୍ରଫି ଅନ୍ୟାନ୍ୟ ତାର ମଧ୍ୟ ରାଇଟ୍ସ ନବ ଯାହାକୁ ଦବା ପାଇଁ ଏଆଇଏଫଏଫ ଚାହୁଁନି କାରଣ ତା ପାଖରେ ଆଉ ରହିବ କଣ ସିଏ ଆଉ କଣ ବିକିବ ଆଉ କଣ କେମିତି ଆୟ କରିବ ବୁଝିପାରୁଛନ୍ତି ତ ତେଣୁ ସେ ଦ୍ୱିତୀୟରେ ଭାରତୀୟ ଫୁଟବଲ ସଂଘର ନୂଆ ସମ୍ବିଧାନ ତିଆରିକୁ ନେଇକି ମାମଲା ସୁପ୍ରିମକୋର୍ଟରେ ବିଚାରାଧୀନ ଅଛି ଏବଂ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟଙ୍କ ପକ୍ଷରୁ କୁହାଯାଏ ଯେ ଏଇ ସମ୍ବିଧାନ ହେଇକି ଲାଗୁ ନହେଲା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣ ନୂଆ ଡିଲ୍ ନୂଆ ଚୁକ୍ତି କିଛି କରିପାରିବେ ନାହିଁ ତେଣୁ ସିଏ ମଧ୍ୟ ଏକ ଅଡୁଆ ହେଉଛି ଜୁଲାଇ ମାସରେ ତାର ରାୟ ଆସିଯିବା କଥା ସମ୍ବିଧାନ ବାବଦରେ କିନ୍ତୁ ଆସିପାରୁନି ଏଇଥିପାଇଁ ଯେତେବେଳେ କେନ୍ଦ୍ର ସରକାର ଆଗତ କରିସାରିଛନ୍ତି ଜାତୀୟ କ୍ରୀଡ଼ା ସୁଶାସନ ବିଲ୍ ଲୋକସଭାରେ ଆଗତ ହେଇସାରିଛି ମନସୁଖ ମାଣ୍ଡବ୍ୟାଙ୍କ ଦ୍ୱାରା କେନ୍ଦ୍ର କ୍ରୀଡ଼ା ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଦ୍ୱାରା ସେ ଆଲୋଚନା ହେବ ପାସ୍ ହେବ ରାଜ୍ୟସଭା ପାସ୍ ହେବ ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କ ପାଖରୁ ସରକାର ପାଇଲେ ସେ ଆଇନରେ ପରିଣତ ହେବ ତେଣୁ ତା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଅଟକିଛି ସେ ସମ୍ବିଧାନ ମାମଲାଟି ଭାରତୀୟ ଫୁଟବଲ ସଂଘର ଏ ଚୁକ୍ତି ଡିସେମ୍ବର ଯାଏଁ ଅଛି ପୁରୁଣା ଚୁକ୍ତି ଏଇ ଚୁକ୍ତିରେ ଆଟଲିଷ୍ଟ ଡିସେମ୍ବର ଯାଏଁ ତ ଖେଳ ହେଇଯାଇଥାନ୍ତା ତା ଭିତରେ ରାୟ ଆସିଥାନ୍ତା କିଛି ବୁଝାବୁଝି ହେଇଥାନ୍ତା ଗୋଟେ ସାମୟିକ ତ କରିପାରିଥାନ୍ତେ ସେ ଏଫଏସଡିଏଲ ହଉ ଭାରତୀୟ ଫୁଟବଲ ସଂଘ ହଉ ଆଟଲିଷ୍ଟ ସେପ୍ଟେମ୍ବରରୁ ଡିସେମ୍ବର ଯାଏଁ ତ ମ୍ୟାଚ୍ ଖେଳି ପାରିଥାନ୍ତେ କହିଥାନ୍ତେ ଯେ ଇଏ ଆପଣ ଖେଳନ୍ତୁ ତା ଭିତରେ ବାକି ଯୋଉ ପ୍ରୋବ୍ଲେମ ରହିଛି ଅସୁବିଧା ଅଛି ଆମେ ଦୂର କରିଦେବା ତାହେଲେ ଆଟଲିଷ୍ଟ ଦଳମାନେ ତା ଖେଳାଳି ମାନଙ୍କୁ ପଇସା ପତ୍ର ଦେଇଥାନ୍ତେ ନିୟମିତ ଧାରାରେ ରଖିଥାନ୍ତେ ସବୁକିଛି ଚାଲିଥାନ୍ତା ଆଶାରେ ସମସ୍ତେ ରହିଥାନ୍ତେ ଇଏ ଗୋଟେ ଆଶାହୀନ ଅବସ୍ଥା ହେଇଛି ଆଚ୍ଛା आईपीएल को देखिए सब लीग आयोजन आईपीएल एत पैसा गला पैसा क्रिकेट बांधिकी रखुଛି ଆଉ आईपीएल प्रति वर्ष आहुरी आहुरी व्याप्त होची तार व्यूअरशिप व्याप्त होची फैन बेस व्याप्त होची विभिन्न देश को माड़ी चलती आईपीएल लोकप्रियता आईएसएल होनी आज्ञा प्रथम वर्ष 2014 असाधित लोक आईएसएल प्रसारण देखते सीधा प्रसारण आईबॉल कैच करता एथरक पूरा कमी आसी एथरक पूरा कमी आसी प्रत्येक दल जो आईएसएल खेलुंट से लाभ करूना प्रत वर्ष कहते 30 ରୁ 40 कोटी टका क्षति हो पाखापाखि 3000 कोटी टका क्षति हो गला कहते सामग्रिक भाव तेणु क्षति होता एक प्रतियोगिता जो अनिश्चितता कहूँ किए कहीं दल रखी पिला छाड़ दब दरमा पत्र कहीं दब जब काली सकाଳେ नहला आउ गोटे कौन प्रतियोगिता है कि टीम कल रही आउ गोटे कौन व्यवस्था हम कि पूरा बंद हो आईएसएल आउ गोटे कौन प्रतियोगिता आरंभ हम से कहीं रखिए से अनिश्चितता भितर बड़ विषम अवस्था इंडियन सुपर लीग सेमती किसी फरक पकईनी आज्ञा जिते सुनील छेत्री को अनुरोध करते आसवाई आईएसएल 10 वर्ष पूर्ण कला गोटे पिला दे भारतीय सीनियर टीम को
ଆନ୍ତର୍ଜାତିକ ସ୍ତରରେ ମ୍ୟାଚ୍ ଖେଳିବା ପାଇଁ ପିଲା ବାହାର କରିପାରୁନୁ। କୁହାଯାଉଥିଲା ଇଏ ଆସିଗଲେ ସବୁ ବଦଳିଯିବ, ବଢିଆ ବଢିଆ ଷ୍ଟାର ଭାରତୀୟ ଫୁଟବଲରେ ସବୁ ବାହାରି ଯିବେ। କିଛି ହଉନି, କିଛି ହଉନି। ବିଶେଷ ଷ୍ଟାର ଆଇଏସ୍ଏଲ୍ ବାହାରୁନାହାନ୍ତି ଯୋଉମାନେ କି ଭାରତୀୟ ଫୁଟବଲର ମର୍ଯ୍ୟାଦା ରକ୍ଷା କରିକି ଖେଳିବାର ଯୋଗ୍ୟତା ଅଛି ଯାହାଙ୍କ ପାଖରେ। ଆପଣଙ୍କର କଲିକତା ଲିଗ୍ରୁ କି ଗୋଆ ଲିଗ୍ରୁ କି କେରଳ ଲିଗ୍ରୁ ଯୋଉ ପିଲା ବାହାରୁଥିଲେ ଆଉ ଭାରତୀୟ ଦଳକୁ ଆସିକି ଭଲ ପ୍ରଦର୍ଶନ କରୁଥିଲେ ସିନିୟର ସ୍ତରରେ, ସିଏ ବରଂ ଭଲ ଥିଲା। ଏବେ ଆଇଏସ୍ଏଲ୍ ବାଟ ଦେଇକିରି ସେମିତି ବଡ ତାରକା ଆସୁନାହାନ୍ତି। ଦରମା ବନ୍ଦର ସ୍ଥିତିରେ ଆଇଏସ୍ଏଲ୍ ର ଭବିଷ୍ୟତକୁ ନେଇ ଅନିଶ୍ଚିତତା ଥିବା ଅବସ୍ଥାରେ ଏବଂ ଭାରତୀୟ ଫୁଟବଲର ମାନ ର୍ୟାଙ୍କିଙ୍ଗ କମି କମି ଯାଉଥିବା ଅବସ୍ଥାରେ ସାମଗ୍ରିକ ଭାବରେ ଭାରତୀୟ ଫୁଟବଲ ଅତ୍ୟନ୍ତ ଅଡୁଆ ସ୍ଥିତିରେ ଅଛି। କି ଜଣେ ଦାୟିତ୍ୱ ନେବା କଥା, ବୁଝିବା କଥା, ସମାଧାନ କରିବା କଥା, ସମସ୍ତେ ଟିକେ ମିଶିବା କଥା। ନହେଲେ ବୁଡି ଯାଉଥିବା ଗୋଡ ତଳକୁ ତଳକୁ ଭଳିଆ ଆହୁରି ଅଡୁଆ ହେଇଯିବ, ଆହୁରି ତଳକୁ ପଳେଇବା, ଆହୁରି ଚାପରେ ରହିଯିବା ଏବଂ ଏକ ହତାଶ ପୂର୍ଣ୍ଣ ଅବସ୍ଥା ଭାରତୀୟ ଫୁଟବଲରେ ବୋଧେ ହେଇଯିବ।